संगवारी हो, हमन घर के हरदी इस्तेमाल करथन खाए पिए म, हाँ। तो अपन एक्सपीरियंस ये शेयर करही कि एला कैसे लगथे, सब्जी उब्जी में डालथे तो कौन। संगवारी हो, ए मोर बहिनी हरे, मामा के लड़की, अउ उहू ब्लॉग बनाथे, खुशी यादव करके। हाँ, वो मछरी साग के डाले रहे। कोतरी साग के, मेरी मम्मी कोतरी साग धो रही है, ऐसे कहा है। हैं? कैसे? कौन डालिस हे वो? मैं डाल दे रहा हूँ। ते डाल दे रहिस? हाँ। तो लागे रहिस हे? हाँ। डाले ला? आगे रहिस हे, अब नहीं है। तो संगवारी हो, स्वागत है एक और नया वीडियो में आप सब्बो संगवारी मन के। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमर घर आज स्पेशल बूता होथे, है ना? मैं दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। ये देखो, हमर यहाँ बनत हे, बनत नहीं, कटत हे हल्दी। एला हमन खेत में लगाए रहेन, खेत के पार में। एला अम्मा कोड़ के लाए रहिस हे। देखो कितना बड़ बड़ हवय। एला उबाले संगवारी हो गरम पानी में, ओकर बाद एला काट के सुखाए। कटिंग कैसना होथे? हाँ देख, काटत हे, तो मैडम काटत हे दे। कते कर रहिस होही अम्मा? ओ हवय खेत म। अउ लगाए बर त नहीं छोड़े हस? हाँ, तो बोरी में ना मार दे। आधा बोरी के आसपास रहिस होही नहीं? सीमेंट बोरी में। एक बोरी निकल ही गया। अतका है। तो संगवारी हो, ए ह ना सीमेंट बोरी में ना लगभग आधा बोरी रहिस होही। उबालिस हवय दे बांगा म फुल रहिस के दे बांगा म। ये खाली हो गए। यही है एक बोरी। छांटे हो का अम्मा? खड़ी रहिस होही। खड़ी नहीं, नीचे आधा रहिस। देना आधा। ए, खुशी रे, खुशी है। टुकुर टुकुर देखत हे। ए हती, का करत हस? हल्दी पीसत रहे। काज? पीस तक उड़ रही है। कलर देखत हे, कलर तो एक नंबर है, मैं दिखात हूँ आप मन ला। ए देखो। देख सफेद। एकदम, एकदम पीला हो जाथे। ए दे हाथ ह देख, पीला हो गए, एकदम नेचुरल आयुर्वेदिक। आप मन ला लेना था, हमारे घर में आवे से। कैसे किलो लगाबे खुशी, बता डर? 100 रुपया किलो लगाई। 100 रुपया किलो? हाँ। अच्छा। संगवारी हो, 100 रुपया किलो लगावत मोर बहिनी ह। खरीदना होही त आज हो, डिस्काउंट कर देबो 10-20 रुपया। वैसे अब्बड़ अकन हे। तो कतका हे एकर किलो हो? हैं? दुकान में? दुकान में उसने मिलथे 120 के आसपास। वैसे एकदम पिघल, ये देख नहीं दे। उसना गे त। कौन ला? तो संगवारी हो, हमर एक कोदो दरे के जांता लगभग सूखत हे। ये नीचे वाला हिस्सा है, ये वाला हा, अउ ये हर ऊपर वाला हिस्सा। अउ अभी हमन माई पिल्ला पूरा अभी छत म हन। आहा दे, आहा दे, आहा दे, पूरा माई पिल्ला हन संगवारी हो। हमर फुग्गी अभी सोए रहिस हवय। कैसे फुग्गी, सो के उठ गेस? एती देखा दे। ओती देख, ओती देख, ओती एती देख, संगवारी मन तो देखबो कहत हे। हेलो संगवारी हो। बिचारी अभी सो के उठे, देख ना, कैसे दिखत जापर जीपीर। अउ संगवारी हो, एती चलत हे हरदी ला सुखाए के काम अउ बूता। संगवारी हो का, अगर आप मन के यहाँ कहूँ शादी बर बिहाव होही ना, तो ऐसने हरदी ला इस्तेमाल करहू खेत खार वाले ला, मतलब बढ़िया कलर। हैं? बेचबे? तो ऐसने हरदी ला इस्तेमाल करहू, बर बिहाव होही तेन घर में जानता हो, मतलब अच्छा रंग ही हन का, पिंवरा पिंवरा दिखही। कैसे सी प्रसाद? अच्छा, तो तोर का राय है, कुछ बता तो संगवारी मन ला। मोर राय। राम राम, जय जोहार संगवारी हो। अच्छा, तैं ए संगवारी हो, हमन घर के हरदी इस्तेमाल करथन खाए पिए म, हाँ। तो अपन एक्सपीरियंस ये शेयर करही कि एला कैसे लगथे, सब्जी उब्जी में डालथे तो कौन प्रकार से बने लगथे ना, अउ शुरू शुरू खाए ना त एकदम हरदई लगे। हाँ। अउ अब आदत हो गे ना त बने लगथे, अउ एकदम थोड़ा सा ताकबे ना त लग जाथे। अच्छा, तो संगवारी हो, ये रिहिस हमर संगीता मैडम के एक्सपीरियंस, जो आप मन के साथ शेयर करिस। तो कैसे लगिस हे? अउ संगवारी हो, अभी ना बड़ खुशबू देवत गा, एकदम मस्त लगत हवय। मुंह म सुंघत आ जाथे। मतलब एकर खुशबू वाकई में अच्छा लगथे, हमर बिहाव के ना सुरता देवा दिस। मतलब शरीर भर लगे रहिस ना, तो हरदई न हरदई नावन ना, तेन ह याद आगे, है ना? तो संगवारी हो, ऐसे कुछ रिहिस हवय आज के। देख तो कैसे रचावत हे। अउ ये हमर भाई आगे हे शनि देव बन के, ओम शं शनिश्चराय नमः। एकदम ब्लैक ब्लैक। अब अपन साइकिल के पीछू डहर का लिखवा रिहिस के तो भैया? ये का लिखवा रिहिस हे? राइडर। अच्छा, दादा रे। अच्छा, ये ब्लॉग में देखे रहिस ना, तेकर सेती पूछत हे। संगवारी हो, अभी 3 बजे हे, धूप कुछ ऐसे हवय। तो संगवारी हो, आज के ब्लॉग रखबो यहीं तक के, मस्त छोटे से आज ब्लॉग बना देन। वैसे कुछ रहिस हे संगवारी हो, कैसे लगिस ब्लॉग ह? अउ ब्लॉग अच्छा अच्छा नहीं आ पात होही, कल जो अच्छा अच्छा वाला ब्लॉग आही तो लगे रहिहो, है ना?